आगे मोर खेत के तमाशा देखे बर। बने कुंटल कुंटल होही कहत रहूं धान ला, अउ का होइस? साले महू मार दिस सबला। तना छेदक लग गे रे भाई पूरा। लास्ट म पत्ता सर गे। पानी के दिन में पानी नहीं गिरिस, पोटराय के दिन वहाँ पानी गिरत, अइसने मर गे नहीं हम सब किसान मन बोहा गे। हे, रेंगा ले हन खेत ला ओतनो में। मरत ले उधारी करेन, जब पैसा के देख दिन आही तहार, दांत ला निपोर देबो, आँखी ल मुंद डारबो। पहिली तो बइला भइंसा बरोबर जांगर टोर के कमाथन, तहन बाद में देश के पेट ला भर के कुकुर कस दाना दाना बर तरसत रथन। ऊपर वाला घलो ऊपर ले देखत होही त ओला शरम लाग जात होही। सोचत होही, मैं ह सबले सुग्घर चीज बनाए रहेंव किसान। किसान नीचे झांकथे त देखथे कीड़ा बन गे कीड़ा। रमजो सबला, मरत ले कमाओ, सरकार ला देवो अउ मर जाओ। आइस अउ गिस, बात खतम। कोन जियत मालूम नहीं, कोन मरत मालूम नहीं। जब ले हमर पनही ल देखा जाते हा। ए दे, ए देख, चुटकी घलो में बड़े जाके दे। आई देख ना गा, कैसे करता? राहर काड़ी गड़ गिरिस, खेत गे रहूं ता। काय बूता करथस रे? कुछ नहीं करंव। जब बाप देवत हे खाए बर, त कोन जाही कमाए बर? अच्छा, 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 कोन जाही गा कमाए बर गा? त मोर बेटी ला ते पालबे धुन तोर ददा पालही रे होशियार कहीं के। जब ले आहों तब ले देखत हों, पचार पचार मारत हस। अउ तेह टूरी टूरा सन बिहाव करहूं कहत हस। इही जांगर चोट्टा सन। चाउर के एक दाना नहीं एकर घर में। हाँ, गरीबी रेखा वाला राशन कार्ड बन गे। घर में छानी नहीं है। अटल आवास पास हो गे हे। गरीबी म आटा गीला हे एकर। हाँ, चीला बना के खा लेबो। अउ जादा होही त गुलगुलहा भजिया बना लेबो। तोर धन दौलत ला रख तोर खिसा मा। रोजगार गारंटी म कमा लेबो। तोर में का बताओ रे? गोदी खनवाबे मोर बेटी ला। कैसे करथस कथे, आई बता मोला। तोर बाबू समझा दे फूल कुमार। देख ना का का कथे मोला। नहीं, मैं तोर से बाद में बात करहूं। अभी मोला जोरदार पेलत हे। सही करबे ना? हाँ, करहूं रे, करहूं रे, माँ कसम मोला जावन दे बे। मिस कॉल मारबे। मारहूं रोगहा में मार के। हाँ, ले जात हों मैं। ए दे, जल्दी जाओ दे। एसो के रामलीला म मजा चखाहूं ना बेटा तोला। बजरंग बली बन के सीधा तोर घर ला लेसहूं। ओए महूं तोर पूछी के बदला डायरेक्ट तोर निंगोटी म आगी ल बार दूं। ये साल के बजरंग बली निंगोटी नहीं पहने बेटा, कार्गो जींस पहिर के निकलबो। ओए रामलीला करहू धुन फैशन शो। अउ का ई हांसत हस बे? अरे ढीला पोचका लुंगी पाटा मन ला रखे रथे, अउ जब काटा पिन लगा के पहिनथन ना, त कचाकच गड़त रथे। देखो रे भाई, दशहरा तिहार आने वाला हे। हमन ला हर साल के भांति यहू साल रावण ला जलाना हे। त बताओ, कैसे टाइप के रावण ला बनाबो ए साल? अब देख भाई महाराज, युगों युगों से चले आवत हे पेरा अउ सोसाइटी के कट्टा से बनाए जाए रावण ला। एक्सक्यूज मी महाराज, अब देख महाराज, पउर साल हमन हा ठोमहा भर पेरा बर दर बदर भटकत रहि गेन, लेकिन कोनो हा पेरा के आड़ी के काड़ी नहीं दिस। चले जबरन के हमन हा घुरुवा के सड़हा घोलहा पेरा अउ गोबर चोता ला गोंज के रावण ला बनाए रही। सोसाइटी के कट्टा चिरहा पटहा देखे में ऐसे लागत रही, जाना माना रावण हा पोलियो से ग्रसित हे। अउ ऐसे तैसे करके ले दे के बारेन ओला, बरिस त फटाका जब फूटिस तो लोंदी लोंदी गोबर हस काकरो थोथना त काकरो चेथी म छटक। अइसने में कोन बनाही रावण ला? मैं बनाहूं महाराज। नाम भक मुंडा खाता हूँ भुंडा, जैसा बीज बोएगा वैसा फल पाएगा। मछली जाली में कुतरी टेंगना ही धराएगा। भुंडा खाने आया है कि घंटा लेकर जाएगा, अपना टाइम आएगा। बोलो तारा रारा। बता का उपाय लाय हस भकमुंडा महाराज? देख कका, रावण ला तो हर साल मारथन गा, लेकिन तभो ले रावण ह जिंदा हो जथे। काबर? दुनियादारी के बाहरी रावण ला तो मार लेथन, लेकिन खुद के अंदर म छिपे रावण ला नी मार सकत हन हमन ह। एक दिन हमन ह राम बन के रावण ला तो मार देथन, लेकिन बिहान दिन उही माता सीता अपन घर में सुरक्षित नी रहय। अउ जे दिन हमन ह अपन अंतस म छिपे रावण ला मार देबो ना महाराज, यकीन रख, ओ दिन हमर असली विजयदशमी मनाए जाही। अउ हमर देश राम राज्य ले कम नी होही। कई खाटी बेटा।